सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में 3 अगस्त से 3 नवंबर के बीच करावल जा सका है पंचायत चुनाव। पंच और सरपंच के चुनाव बैलेट पेपर से करावल जाए, बाकी के ईवीएम मशीन से चुनाव करावे के योजना है। एक देश एक राशन कार्ड 31 जुलाई तक देश भर में लागू हो जाए। संसद के मानसून सत्र 19 तारीख से शुरू होवे के उम्मीद है। अपन देश में पिछलका 24 घंटा में 37,556 कोरोना संक्रमित भेटल। 24 घंटा में कोरोना संक्रमित 907 आदमी के मौत के भी खबर है। यही बेर डेल्टा प्लस वेरिएंट के भी 51 गो रोगी देश भर में भेटल है। कोरोना संक्रमित हो चुकल आदमी लेल कोरोना के 21 गो वैक्सीन बेसी है। इंदौर में एशिया के सबला लम्हर हाई स्पीड टेस्टिंग ट्रैक शुरू कयल गेल है। एसबीआई के नया नियम के मुताबिक अब महीना में 4 बेर से बेसी पैसा निकाले पर लगत अलगे से चार्ज। लखनऊ में राष्ट्रपति महामहिम रामनाथ कोविंद भारत रत्न डॉक्टर अंबेडकर स्मारक सांस्कृतिक केंद्र के रखलन आधारशिला। वहीं 25 फुट के मूर्ति भी भीमराव अंबेडकर के बनावल जाए। शिक्षक नियोजन लेल जुलाई महीना में 6,175 पंचायत में करावल जाए काउंसलिंग। एस टेट अभ्यर्थी पर पटना में पुलिस कैलक लाठीचार्ज। 16 गो अभ्यर्थी गिरफ्तार कैल गेलन, तब 250 से बेसी अज्ञात पर कैल गेल मुकदमा। बंगाल में चुनाव के बाद हिंसा पर जांच करे गेल एनएचआरसी टीम पर जाधवपुर में होयल हमला। दिल्ली में अगले मानसून न पहुंचल, उल्टे दिल्ली में लूक लहर चल रहा है। जून महीना में 16वां बेर बढ़ल डीजल और पेट्रोल के दाम। ठनका गिरे से कल राज्य में 11 आदमी के मौत की खबर है। दिल्ली के सहादरा में सिलेंडर फटे से 4 आदमी के मौत हो गए, तब 1 आदमी घायल हो गया। लाहौर धमाका में हाफिज सईद पर हल टारगेट। पाकिस्तान में बनल हल एक प्लान और जोन घड़ी धमाका होल वो घड़ी हाफिज सईद अपन घरे में मौजूद हल। जर्मनी में तूफान के बाद भारी बारिश होवे से जिंदगी अस्त व्यस्त हो गया। पूर्वी सीरिया में अमेरिकी सैनिक दागलन रॉकेट। पाकिस्तान के लाहौर बाजार में एक पर एक कई सिलेंडर फटे से जबरदस्त धमाका हुए। दक्षिण अफ्रीका के पूर्व राष्ट्रपति जैकब जुमा के 11 महीना के जेल के सजाए हो गया। बिना दहेज के एक की मड़वा में गुरुआ के कोयरी बिघा गांव में प्रमोद दांगी करबोलन 4 जोड़ी शादी। इस शादी के चर्चा सगर हो रहा है। गया मगध मेडिकल कॉलेज से गायब 112 गो सिलेंडर में अभियो 31 गो सिलेंडर न मिल पाए है। बागेश्वरी से अगवा शिवम के भागलपुर से बरामद कर लेवल गया। गया हवाई अड्डा पर 15 महीना से न आयल है इंटरनेशनल फ्लाइट। बिसुनगंज बाजार भी बेलथू पुल से गिरल एगो कार। शेरघाटी में कार्यरत लेखा पदाधिकारी पंकज कुमार सिंह के हो गए दर्दनाक मौत। और अब कुछ खेल के समाचार। विश्व T20 17 अक्टूबर से 14 नवंबर तक यूएई और ओमान में खेला जाए। यूरो कप में विश्व विजेता फ्रांस के पेनाल्टी शूटआउट में 5-4 से हरा दिलक स्विट्जरलैंड और सेमीफाइनल में जगह बनैलक। इंग्लैंड जर्मनी के 2-0 से हरा के क्वार्टर फाइनल में पहुंच गया। लियोनेल मेसी अर्जेंटीना के तरफ से सबला बेसी अंतर्राष्ट्रीय गोल करे वाला खिलाड़ी बन गया। कोपा कप में अर्जेंटीना बोलीविया के 4-1 से हरौलक। उड़ीसा सरकार खेल रत्न लेल धाविका दूती चंद के नाम के अनुशंसा कैलक है। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी है। मौसम विभाग सूचना देलका है कि बिहार में 2 दिन और पानी बरस सके है, ठनका भी ठनक सके है। नदी में बाढ़ आवे से जीवन अस्त व्यस्त है। चले चले अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, नीमन से हाथ साबुन से धोते और जिनकर उम्र 18 बच्चर से ऊपरे है अगले वैक्सीन न लगवाते ने वो कोरोना वैक्सीन जरूर लगवाते। चले चले अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।